का रे हमारा पता लगा तो हमनी के कुआं से पानी पियत हो सरे तुमने इतना मन बढ़ गइल बरे तो बस्ती में कुआं पहले बरे। मालिक हमनी के बस्ती में का कुआ सूख बा मालिक। लड़का रहे जो गुला हमारा जानकारी ना रहे, हमारा जानकारी तो ना जाए देती मालिक। का कहली सा ई लइका बा आज लइका बा त कुआं से पानी पियले बा का स्यान होई त हमार द्वार पा जाई हमार तो धर्म त नाश तलो सरे साला छूत रे कहीं का तो हनी के सबक सिखावे का पड़ी ना त आवे वाला समय में तो हमनी के कपार पर चढ़ जीबो सन। मालिक मालिक जादी लड़का बा माफ कर दी मालिक। हमनी के जनसंख्या अनगा बा मालिक। यही से एगो कुआं बा सूख गइल बा पियत पियत पानी एगो हमनी के कुआं दे दी मालिक। तो हमनी से एगो कुआं मांगत हो सन। कहाँ कुआं मत दीजिए मालिक, एगो खाली तो मांगते मैं अब की बेरी। ए कुआं मांगत हो तोनी के हां मालिक। फक साला फक कुआं ना मिली फक ना मालिक कुआं एगो दे दीजिए। फक साला के छुओ हमारा अछूत हो जी मब फक साला फक।